तो जय जोहार संगवारी, तो आप सब झन मन कैसे हो? मोला लगत हे बढ़िया हो भाई। तो आज जे पिक्चर के बारे में अपन रिव्यू करबो, काबर कि आज पिक्चर के बारे में रिव्यू अपन नहीं करन भाई। आज जे अपन गाना के बारे में बात करथन ना, वो आइटम सॉन्ग हे बे। जो एकदम वाहियात हे भाई, एकर ना फिल्म के रिव्यू मैं कर रहे हूँ। स्टोरी ला मैं उतना ध्यान नहीं दे रहे हूँ भाई, स्टोरी जैसे भी है, मतलब अपन नवा पिक्चर है ना बस्तर के, तेला सपोर्ट करना चाहिए, मैं ये सोचत रहे हूँ भाई। बट ये जो अजय अग्रवाल है ना बे, एकर निर्माता, एकर प्रोड्यूसर भाई, ये ना बे, ये पिक्चर में ना आइटम सॉन्ग रख के यार बहुत वाहियात और एकदम भोजपुरी फिल्म लगत हे बे। मैं अभी एक ठक एमे शायद से मोला एक्सपोज कर रहे हैं, जो शायद से सुन सजना पिक्चर के ला बे, वहाँ भी एकदम गाना है ना, कुछ एकदम वल्गैरिटी, अश्लील टाइप के लगत रहिस भाई। बट यार, एमन जो अपन बस्तर के, छत्तीसगढ़ के कल्चर ला ना बे, बिगाड़े के एकदम कोशिश करत हे यार। एला ना भाई, आवाज़ उठाल तो पड़ही भाई, कोई ला भी। यार, एकदम ऐसे नहीं करना है ना बे, अपन छत्तीसगढ़ी कल्चर ला दिखाओ यार। फिर वही बॉलीवुड में खुसर देथे भाई, वही भोजपुरी आइटम सॉन्ग रख के यार। मतलब, एमन का करत हे भाई? छत्तीसगढ़ी कल्चर ला ऐसे भी डुबाना एमन चाहत हे, असन लगत हे भाई। पूरा छत्तीसगढ़ी कल्चर ला खा गे बे यार बंदा मन। भाई, पिक्चर में स्टोरी, साथ में एक प्रोड्यूसर, सही प्रोड्यूसर होना जरूरी है भाई। बट ये पिक्चर में ना ऐसे लगत हे यार, ये पिक्चर कम भाई, अश्लील वीडियो ज़्यादा लगत हे। अगर अजय अग्रवाल ला उतना ही पैसा कमाना है ना भाई, तो कुछ वेबसाइट बना ले भाई यार, गूगल में, क्रोम में, वहाँ से पैसा कमा ले यार। बट नहीं, ये हर तो यार भाई पिक्चर में ऐसे एकदम रखत हे भाई, जब एकर फर्स्ट पिक्चर असन होही तो भाई पता नहीं यार, और आगे आगे पिक्चर बनाही ते कसन होही भाई। एला ना अभी अपन ला ना रोके ला पड़ही भाई यार। तो हो सके तो एकर इंस्टा अकाउंट देवत हूँ भाई अजय अग्रवाल के, जो पिक्चर के निर्माता है भाई, एकर करा जाके कमेंट करो यार कि स्टॉप दिस अश्लील सॉन्ग भाई। मतलब यार, अतना एकदम ऐसे नहीं रखना चाहिए ना गाना वाना ला यार। कुछ बढ़िया ढंग से करो। पिक्चर में तुम बस विलन के छवि ला दिखाए के प्रयास करत हो, बट एक्चुअल में ना हमें मन जाके पिक्चर में, थिएटर में जाके अपन पिक्चर ला देखबो भाई, तो विलन के छवि ला तो नहीं जान भाई, वो अपने ऊपर बहुत ज़्यादा इफेक्ट पड़ी। ओके कारण अभी कतना रेप वेप होवत हे यार, तो ये गलत है भाई। असन के सॉन्ग ला पहले तो हटाओ यार तुम। विलन के छवि के चक्कर में भाई अपन हमर ऑडियंस के छवि है ना बे, कतिक खराब होने वाला है भाई ये पिक्चर के कारण, एक गाना के कारण भाई। तो हो सके तो यार ये वीडियो ला शेयर करहू और ये आवाज़ ला ना भाई अजय अग्रवाल तक जरूर पहुँचाहू। इंस्टा अकाउंट तो तुमला बता दे हम, वहीं पे जाके कमेंट करे के कोशिश करो, बंदा रिप्लाई दे तो ठीक है भाई, वरना मोला नहीं लगे कि ये पिक्चर अच्छा खासा कुछ चलने वलने वाला है बोल के। बट जैसे भी है, अपन बस्तर के पहले पिक्चर रहिस ना, तो मैं सोचत रहेंव कि सपोर्ट करन ला सोच के, बट यार वही भाई, एमन फिर कूड़ा कचरा कर देथे पिक्चर में, तो ऐसे में यार ठीक नहीं बने भाई। तो जय जोहार यार, फिर दूसरा वीडियो में जल्द मिलबो, बाय बाय।